कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन के बटन को क्लिक करें। धन्यवाद। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमन आज आप मन ला बताबो यहाँ जिए के तरीका। अउ वो दिन तो मैं फिलहाल अपन BMW bike में आए रहे हूँ, आज मैं आए हूँ अपन मन के प्राइवेट हेलीकॉप्टर में, जो मोला छत्तीसगढ़ सरकार दे हे। अउ स्पेशल तरीका से मैं हवाई जहाज में आवत हूँ। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत मोर हेलीकॉप्टर साले धोखा दे दिस। तो आओ चलथन संगवारी हो, खैर छोड़ भाई, हो जाथे कभू कभार, एक पत्थर हिसकी के उंडर के गिर गया। तो आओ चलथन संगवारी हो, आगे चलथन। अउ आप मन ला आज हमन जंगल में जिए के तरीका बताबोन। तो चलथन संगवारी हो, कैसे जंगल में जीना है आप मन ला हम बताबोन। तो जी हाँ संगवारी हो, हमन आ चुके हैं जंगल के बीचों बीच। तो मैं अब यहाँ से हमर सफर एती शुरू करहूँ भाई, जंगल के वो अंदर जाना है हमन ला। तो मैं अपन BMW helicopter ला इही करा छोड़ देथों, चिन्हा रही, वापसी में फिर आके यहाँ लेके जाहूँ। ताला वाला मार दे रथों, चोरों के का भरोसा भैया। ये तो चाबी ल धर ले हूँ। तो आओ चलथन संगवारी हो जंगल के वो अंदर, आप मन ला जिए के तरीका बताबोन। अउ एला मैं यहीं पे चिन्हा के तौर पे छोड़ देहूँ भाई, जब भी वापस आहूँ तो फिर लेके जाना पड़ही ना। तो आओ चलथन संगवारी हो जंगल के अंदर। तो जी हाँ संगवारी हो, हमन आ चुके हैं जंगल के एकदम बीचों बीच। और यहाँ से हमन अपन सफर पहली पाछू कोती ल देख रोगहा, तोर साइकिल ह बाढ़े हे। हैं? तो अरे, अरे, अरे। तो माफ करो संगवारी हो, मैं जेकर सफर चालू कर रहे हूँ, उनकर वापस आ गए। मोरो दिमाग है यार, भुलाए टाइप के हो जाथे साले। तो आओ चलथन संगवारी हो, अबे दोबारा गलती नहीं होय। तो अब चलथन जंगल के अंदर, अउ आप मन ला बताबोन जंगल में जिए के तरीका। तो अउ वापस नहीं आन भाई, एक कोती रद्दा साले लोग। तो चलो चलथन, आ जाओ। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली हमन आ चुके हैं जंगल के बीचों बीच। आप मन देख सकत हो नदी नाला मन पूरा सूख चुके हैं, गर्मी के दिन बादर आए हैं। तो गर्मी में यहाँ जंगल से कैसे बच के निकलना है आप मन ला मैं बताहूँ। तो आओ चलथन, सबसे पहले तो फिर नाश्ता पानी के व्यवस्था करे ल पड़ही भाई। भूख अब्बड़ लागत, ओकर बाद फिर हमन हा यहाँ अपन सोए वोए के व्यवस्था करबोन, कुंदरा उंदरा देखबो, गुफा उफा कुछ। ओकर बाद फिर हमन शिकार इकार करबोन, रहे वहे के व्यवस्था करे के बाद रात के खाना पीना बर। तो आओ चलथन संगवारी हो, खाए पिए के व्यवस्था करथन। संगवारी हो, आओ चलथन, नाश्ता बर कुछ खोजथन हमन। तो जी हाँ संगवारी हो, मोला दिख गिस ये फुटू, जो हमर पिछला वीडियो में आप मन देखे रहो कि जंगल में मोला मिले रहिस हे। मोर किस्मत लगथे बहुत ही अच्छा है। तो आप मन देख सकत हो यहाँ पर, अउ थोड़ी नहीं करूँ। तो जी हाँ, आप मन देख सकत संगवारी हो, मोला मिल गया फाइनली ये दे फुटू। हालांकि साइज एकर छोटे हवे, ये तो कुछ का साले। तो जी हाँ, हमन एला ऐसे तोड़ लेथन। अउ तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, मोला मिल गइस ये दे फुटू, जेला मैं कच्चा घलो खा सकत हूँ। जे ह मोर अभी नाश्ता के काम करही और मोर पेट ला थोड़ा बहुत आराम मिलही भाई, बहुत बड़े पेट है, आप मन देख सकत हो। तो एला मैं खा के अपन भूख ला मिटा सकत हूँ। अभी नाश्ता च बस हे, अतकी म का होही भाई, ले ठीक है फिर, चलो चलथन तो खाथन भाई एला। भाई कैमरा थोड़ा सा ओती कर दे हाथ ले। तो जी हाँ संगवारी हो, एला खाए के बाद मोला थोड़ा सा पेट ला आराम मिलिस हे। बाचे खुचे का करूँ भाई, जूठा काठा ला फेंक देथों। तो आओ चलथन संगवारी हो, पेट पूजा तो हो गया, प्यास अब्बड़ जोर से लागत, गर्मी देखो पूरा पसीना के तौर पे पूरा पानी निकल गया शरीर के। तो हमन हा पुराना जमाना के हमर जो पूर्वज मन रहिस हे, ओमन पानी निकाले जमीन ला गड्ढा कोड़ के, जैसे नदिया वदिया में नहीं निकालथे का, पानी वानी पझरथे, तो आओ वैसने हमन करथन, अउ आप मन ला दिखाथन कि जमीन के अंदर से पानी कैसे निकालथे। तो आओ चलथन। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो ये जगह मोला काफी थोड़ा से कच्चा कच्चा लागत हवे, काबर अभी हाल ही में पानी गिरे रहिस हे। तो मैं ये जगह में गड्ढा कोड़ के पानी निकाल सकत हूँ, अपन प्यास बुझा सकत हूँ। तो जी हाँ संगवारी हो, आओ चलथन, पानी निकालथन। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, अतका लंबा गड्ढा कोड़े के बावजूद पानी के एक बूंद के भी पता नहीं चल पाइस है। तो अइसने म हमन ला दूसरा तरीका अपनाए लगही। तो मैं एक झन जादूगर के वीडियो में देखे रहे हूँ कि वो कैसे जादू से पानी निकालथे। तो आओ चलथन, वैसने एक ठन जादू के इस्तेमाल करथन अउ देखथन कि पानी निकलथे कि नहीं। सबले पहले आप मन ला अपन आँखी ल बंद करना है। अरे करो ना भाई, वीडियो ल का देखत, आँखी ल बंद करो ऐसे। ओकर बाद एक ठो मंत्र जपना है। का मंत्र? पानी, पानी, कोई देखत थोड़ी ना हो। पानी, पानी। अब आप मन देख सको संगवारी हो, पानी निकलने वाला है। पानी, मंत्र जपते रहो, आँखी ल मूंद के रखो, आँखी ल खोलना नहीं है ना। पानी, पानी। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमर मन के जादू काम कर गिस। और आप मन देख सकत हो कि कतना सारा पानी, दिखा भाई कैमरामैन, बहुत सारा पानी यहाँ से मैं निकाले हवं। तो आप मन देख सकत हो, पानी में डूब के नहा मर भी सकत हवं। तो अब मैं एला पी के अपन प्यास बुझाहूँ। जादू से मैं पानी निकाले हवं और अपन बहुत ही मेहनत कर रहे हवं ना, तेकरे पर निकली। ठगत साले चोर ह, बाटल में पानी धर के आए रही, तेला डालिस हे गड्ढा में। नहीं, नहीं, ऐसे बात नहीं है संगवारी हो। ठगत होही साले कौन। तो आओ चलथन, छोड़ो भाई पानी। तो आओ चलो चलथन, हमर प्यास तो बुझ गे। चलथन संगवारी हो अगला, हमन अब हमर नाश्ता भी हो गे, पानी के भी व्यवस्था हो गे, अउ चलथन अब हमर रहे रात के सोए वोए के व्यवस्था करथन। चलथन संगवारी हो, आवो। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, अब नाश्ता वास्ता करे के बाद अब रात बिताए बर हमन ला एक जगह के तलाश करत हो। तो आप मन देख सकत हो, ये गुफा आप मन ला दिखत होही, ये एक बहुत ही अच्छा गुफा बन सकत है, जेहा मैं अपन रात बिता सकत हूँ। अउ ये मेर पानी वानी के भी, मतलब रात बिकाल के अभी गर्मी के दिन बादर में घलो पानी वानी बरसात टाइप के गिर जात है, तो ओकरो ले मोला बचाव रही। अउ यहाँ मैं अपन रात बिता सकत हूँ। आओ चलथन संगवारी हो, अब धनुष बाण बनाए बर चलथन संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकत हो, हमन ला कुंदरा बनाए बर एक ठो जरूरत पड़ही लकड़ी वकड़ी के। तो ये लकड़ी मन बढ़िया दिखत भाई, सोज सोज ऐसे टेड़गा वेड़गा करके मैं बना सकत हूँ अपन रात बिताए बर। तो जी हाँ, मैं अपन साथ में लेके आ रहे हूँ ये दे टंगिया ला घर ले, काबर कि मैं जानत रहे हूँ कि जंगल में लकड़ी वकड़ी काटे के जरूरत पड़ही ऐसे कहिके। तो जी हाँ संगवारी हो, मैं बेंट ला यहीं जंगल के लकड़ी धराए हूँ। तो आप मन देख सकत हो किस प्रकार से लकड़ी काटना है और यह बनाना है कुंदरा। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली हमर कुंदरा बन चुके हैं, रहे बर रात के व्यवस्था हमन कर चुके हैं सोए वोए बर। तो आओ चलथन शिकार करबोन, और शिकार हमन करबोन पुराना जमाना, जो कि पुराना जमाना के हमर पूर्वज मन करे, धनुष बाण से शिकार करे। तो आज हम मन आप मन ला बताबोन कि धनुष बाण कैसे बनाए जाथे, ओकर से कैसे शिकार किया जाथे। ओकर से पहले मैं आप मन ला ये बता दूं कि रास्ता खोजे के, जी हाँ, जंगल में जब भी आप आत हो तो रास्ता खोजे के प्रयास ज्यादा करो, यहाँ रहे बसे के ज्यादा व्यवस्था मत करे करो भाई, है ना। तो यहाँ पे रास्ता खोजे के दो तरीका होथे। जी हाँ संगवारी हो, बहुत ही ध्यान से सुनहू ये बात ला। रास्ता खोजे के दो तरीका होथे। पहला तरीका वो होथे जेला मैं नहीं जानों, और दूसरा तरीका वो होथे, अरे जब पहला नहीं जानो दूसरा का बताऊँ आप। चलो ठीक है, तो ये देख सकत हो आप मन, ये पैडगरी दिखत है, एमा हो सकथे आदमी मन यहाँ जब लकड़ी वकड़ी काटे बर आवत होही यहाँ, तो ई रास्ता के इस्तेमाल करत होही, अउ नी आत होही तो काय कर सकथन भैया, जानवर वानवर मन के रास्ता होही। अउ आओ चलथन धनुष बाण बनाथन संगवारी हो, जंगल में कैसे धनुष बाण बनाए जाथे और ओकर से कैसे शिकार किया जाथे, आप मन ला मैं सिखाहूँ। चलो आओ चलथन धनुष बाण बनाए अउ शिकार। तो जी हाँ संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ कि धनुष बाण जंगल में कैसे बनाए जाथे। सबसे पहले तो इसने टेड़गा एक आध ठा लकड़ी वकड़ी जुगाड़ करना है आप मन ला, अउ ओला सबसे पहले ऐसे तोड़ लेना है। ओकर बाद तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो हमर धनुष बनाए बर तो ये लकड़ी मस्त जुगाड़ हो गए है। अउ बाण बनाए बर हमन हा, पर हम ऐसे एक ठो सोज लकड़ी ऐसे तोड़ लेना है और ऐसे छील देना है। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो हमर धनुष बर ये लकड़ी अउ बाण बर ये लकड़ी ऐसे जुगाड़ हो गए है। अब इकर मन के ऐसे एक ठो रस्सी बनाए बर हमन ला एक आध ठन नार वार के जरूरत पड़ही। तो आप मन देख सकत हो जंगल में आप मन ला इसने आसानी से मिल जाही वैसने नार। तो आओ चलथन नार वैसने खोजथन हमर धनुष के रस्सी बनाए बर। आय, तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये दे पूरा मोर गोड़ हाथ माड़ी कोहनी सबो छोला गए हैं, गिरे हो तो अभी। तो जब भी आप ऐसे कभू जंगल में आप मन ला इसने जख्म लगे, तो एक दवाई पाए जाथे जंगल में, वो आसानी से बहुत मिल जाथे। हाँ जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, यही वो दवाई हवे। ये दवाई ला अच्छा से इसे रमंजना है, ये दवाई ला, ओकर बाद ऐसे घाव के तीर में लेगना है, ऐसे ऐसे तीर में ऐसे ऐसे छुआना नहीं है, है ना, याद रखो। ऐसे ऐसे तीर में ऐसे सात बार ऐसे उतारना है भाई, नजर उतारे टाइप के, ऐसे फेंक देना है रगड़ के, ठीक है। तो ओकर से का है, आप मन के गोड़ ह जल्दी ठीक हो जाही। देख सकत हो आप मन ह, ये दे मोर गोड़ हाथ जो छोलाए रही, सब एकदम सही हो गए। तो आओ चलथन संगवारी हो, बहुत ही सावधानी से चलना है। और हमर धनुष बर रस्सी जुगाड़ करत हन हमन ह। आप मन देख सकत हो, हमन ला मिल चुके हैं हमर धनुष बर रस्सी। और ये वो रस्सी बोले तो नार है ना, हाँ, तो ये हमन एला सबसे पहले इसे तोड़ लेना है। तो इसे नार ला काटे बर, खैर मोर टंगिया ल तो कुंदरा च करा भुला गए हो, तो आप मन इसे धारदार पत्थर के इस्तेमाल कर सकत हो। लगथे बड़ मजबूत, साले कटावत नहीं है। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली ये दे मैं काट चुके हूँ हमर धनुष बर रस्सी। और आप मन देख सकत हो किस प्रकार से हमन ला धनुष बनाना हवय। कभू नहीं बनाए हो। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, फाइनली बन चुके हैं हमर ये दे धनुष। और हमर मन करा ये दे हो हवे बान, जेकर से हमन अब शिकार करबो। तो आओ चलो चलथन, अब शिकार करथन। हो, मैं बचपन में धनुष चलाए रहे हूँ, अभी प्लास्टिक के। अभी बड़े बाड़े हूँ तो बाहुबली पिक्चर में देखे हूँ कि धनुष कैसे चलाए जाथे। तो सबसे पहली ऐसे करके धरना है बान ला धनुष के रस्सी में फंसा के, ओकर बाद जोर से ऐसे करके खींचना है। अउ लागथे वही करा काय हवय, तो निशाना लगा के, ज़्यादा हल्ला नहीं करना है, और निशाना लगा के ओला मारना है। तो जी हाँ संगवारी, आप मन देख सकत हो मैं किस प्रकार से धनुष बाण चला, पूरा एकदम बाहुबली पिक्चर सा। तो ये लागथे अब्बड़ दूरिया चल दिस बान ह। तोर धनुष ला देख रे रोगहा, उही मर जे तोर बान। अरे साले, इसमें माफ करू संगवारी हो, लागथे कुछ गलती हो गई। तो आओ दोबारा प्रयास करथन, ओकर का हवे। तो चुपचाप पहले ओकर नजदीक चलथन, ओकर बाद हमन बान लगाबो। सकत हो संगवारी हो, फाइनली मोला ये दे अंडा मिले हवय दू ठन, अब काय के त कोन जनी भाई, कोन जनी सांप वाप के काय के त, आप मन ला दिखाए के पूरा प्रयास करत हूँ मैं ह। आप मन देख सकत हो, ये अंडा मन ला मैं धर लेत हूँ, अउ रात कन के मोर खाए पिए के व्यवस्था हो जाही भाई, है ना। तो आओ चलथन, ये मन ला ऐसे करके धरथों, ये आप मन देख सकत हो, ये मन ला पकड़े, अउ ये मन ला मैं अपन बैग में भर लेथों, रात के खाए पिए के जुगाड़ होही। तो जी हाँ संगवारी हो, चुपचाप एकदम अपन शिकार ला वही दे ओकरा काय बैठे हवे, लागथे बड़े खरगोश अरगोश हे, भठेला वठेला, जो कि हमर गांव जंगल में बहुत मिलथे। तो चुपचाप से जाना है और निशाना लगा के ओकर कुलच ला मारना है, जेकर से वो मर जाए, वो हमर रात कन के खाना के जुगाड़ हो जाए। यस, तो आओ चलथन संगवारी हो। आप मन देख सकत हव, वही दे काय हावय, वही दे हालत डोलत हे, जो कि मोला लगथे कि भठेला ए। तो अब मैं ओकर शिकार करहूँ, हमर रात कन के खाए पिए के व्यवस्था हो जाही भाई। तो आओ देखथन, अउ चुपचाप लुका के शिकार करथन तीर धनुष से। संगवारी हो, चुपचाप तीर धनुष से ऐसे करके लमाना है, खींचना है, ऐसे करके मारना है ओकर कोती। जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, मोर तीर निशाना में लग चुके हैं। तो आओ, एकर ले पहले हमर शिकार भग जाए, जल्दी से ओला पकड़ लेथन। आओ, तो आओ चलथन संगवारी। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, मारे साले वो लागथे भटेला है, वो कुलच में गोभा है। तो जी हाँ संगवारी हो, देख सकत हो आप मन, यही वो तीर है जो मोर आज के खाए पिए के जुगाड़ करिस हे। तो आप मन देख सकत हो, ये भटेला बाहिर दिखत खाए थे। ए भटेला, अबे! ए, दाई, मोर कुला ला गोली मार दी रे, रोगहा मन। अबे सहाय, ये का करत हस बे साले जंगल में रे? मैं तुम्हार छेरी बर डारा काटे आ रहे हूँ। अरे साले, तोर ऐसी तैसी डारा काटे आ रहे साले, एकरे पूरा वीडियो बिगाड़ दे। चल भाग साले, तोर ऐसी तैसी। जाओ ती। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, शिकार के चक्कर में सहाय ल मार डरे रहेंव, बेचारा कुला म परा पर गिस होही रे। तो संगवारी हो, हमर जंगल वंगल मन में कोई लकड़ी फाटा डारा वारा काटे घलो आए रथे भाई, इतना मेंशन नहीं करना चाहिए। तो आओ चलो चलथन संगवारी हो, अब भई गे, अब सांझ होने वाला हवय। तो अब वो अंडा जो पाए रहे हूँ, तेला खा के अब रात बिताए लगही मोला। चलथन अपन कुंदरा के पास, आओ चलथन संगवारी हो। सांझ होवत हवय, तो मैं ये रास्ता से चलथूँ, वही करा हमर कुंदरा हर हवय। तो आओ मोर पीछे पीछे आओ संगवारी हो, आओ चलथन। यहाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, आओ चलथन। कोन कोन बैठे हो दे, ओती ल देखा कैमरामैन हमर, कोन कोन बैठे हे। आप मन देख सकत हो, संझाती के बेरा मा यहाँ दे मोला लभर जोड़ी मन दिखत हे, लागथे उसने होही, खेतों में कुची वाला सीन करत हे मन ह, अउ मन ह जंगल में कुची वाला सीन करत तइसे लागथे। तो आओ संगवारी हो, इकर मन के फिरकी लेथन। भाग रे, तोर बाबू आवत हे। अरे, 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 कहाँ भागे? अरे। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, मोला देख के ओमन भाग गे, लागथे शर्मा गे। तो जंगल में इसे हो सकत हे कि जानवर वानवर, वन्य प्राणी मन के अलावा अउ कोई प्राणी मन आ जाथे भाई, ऐसे हो सकत हे। तो आओ चलथन संगवारी हो, हमर कुंदरा में जाए के बेरा हो गए, अब चलथन कुंदरा में। अउ अंडा जो हमन पाए रहेन, वो अंडा ला हमन हा बना के खाबोन। तो आओ चलथन संगवारी हो। चलिए आ गए हन हमन अपन कुंदरा के बाहर मा। तो चूंकि बहुत गर्मी करत हावय, त कहाँ कुंदरा उंदरा में सुतबो भाई, यही कर खुला जगह में, खुला आसमान के नीचे सुतबोन, मस्त नींद परही। तो सुतथन संगवारी हो, आओ, अउ मिलथन काली सुबेरे। Novel coronavirus disease spread can be stopped. साला का कोरोना वायरस आए हे, साला हो, कितना गुठियात हे। फोन तक नहीं लगत हे। अरे, अरे, माफ करहू संगवारी हो, बेंदरी का लगात रहे हो, तो सोथन संगवारी हो। तो जी हाँ संगवारी हो, सुबेरे हो चुके हे। हाँ, ये पट्टा हुई पिछला वीडियो में एक झन बाबा करा लूटे रहे हो नहीं गा, ढोंगी बाबा करा ले, यही पट्टा हरे। तो आओ चलो चलथन संगवारी हो, आज हमर कुछ खाए पिए के कुछ व्यवस्था करथन। तो चलथन संगवारी हो, आज हमन ला यहाँ से बच के निकलना हे अउ अपन घर जाना हे। अउ ज़्यादा बेर ले का करबे भैया, यहाँ रुक उक के एकदम सुखा गे असन लागत मोला तो। तो चलो चलथन संगवारी हो, खाए पिए के व्यवस्था कर। संगवारी हो, हमन जब जंगल आत रहेन तो यहाँ के स्थानीय आदमी मन से हमन ला पता चले रहिस हे कि ए जंगल म एक ठन ऐसे पेड़ पाए जाथे जेमा नड्डा, मीठा नड्डा अउ का बोलथे, चॉकलेट वाकलेट फरे रथे। तो आओ चलथन खोजथन, वैसने एक आध ठन पेड़ अगर कोई मिल जाए त। ये तो नहीं हो साला, सुक्खा पर हे, कुछ नहीं है ना। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली मोला मिल गए हे ये पेड़, जेकर बारे में मोला स्थानीय लोग मन बता रहिस हे। अउ ये चॉकलेट ला मैं बीन लेथों भाई, अउ ये चॉकलेट ला मैं ह अपन बैग में धर लेथों, अउ नड्डा वड्डा मन ला तोड़ लेथों, है ना। ये अपन अभी नाश्ता वास्ता काम ही हमर। तो जी हाँ संगवारी हो, बहुत ही मीठा है ये नड्डा ह। आप मन जब भी जंगल जाओ तो इसने नड्डा अगर वहाँ मिलत होही तो बिल्कुल देखो, खोजो, खाओ भाई। तो एमन ला मैं अपन बैग में भर लेथों। तो आओ चलो चलथन संगवारी हो, आगे बढ़थन। तो जी हाँ संगवारी हो, रास्ता खोजे के तरीका एक ये भी होथे कि पेड़ पे चढ़ के रास्ता खोजे जा सकत हे। तो आप मन देख सकत हो, मैं ये पेड़ में चढ़हूँ। आप मन देख सकत हो कतका बड़े ये पेड़ हे, ये पेड़ में मोला चढ़ना हवय। तो ये पेड़ में मैं चढ़ के रास्ता खोजहूँ, देखहूँ कि कति कोति रास्ता हवय। तो आओ चढ़थन पेड़ में। तो आओ संगवारी हो, चढ़थन ये पेड़ में। तो जी हाँ संगवारी हो, बहुत बड़ी ये पेड़ चढ़े, इस तरह तो चढ़ नहीं पात हूँ। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, मैं चढ़ चुके हूँ पेड़ में, मोला रास्ता देखना है। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, पेड़ के अद्धर ले कतका ही सुंदर नजारा हवय। अउ वही दे, वही रास्ता दिखत हवय मोला, तो मैं वही कोती ले चलथों भाई, अब घर जाना हवय। तो आओ चलथन संगवारी हो, आगे बढ़थन, पेड़ ले उतर जथों। बहुत बड़े पेड़ है भैया, चढ़े बर एकदम तक लग गई। तो आओ संगवारी हो, साथ में चलथन, अउ ये रास्ता रास्ता चलथन, अउ अपन घर जाके रास्ता खोज। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली मैं रास्ता में जावत हूँ, जेमा मैं पेड़ में चढ़ के जेला देखे रहे हूँ। तो ये रास्ता में बहुत ही एकदम, अउ आप मन ला बहुत ही सचेत रहना है जंगल में। आप मन ला आज मैं बहुत कुछ बताया कि कैसे खाना पीना खोजना है जंगल में। फुटू अंडा घलो मिलथे आप मन ला। अउ यहाँ पे आप मन अपन मोर टंगिया त खैर मैं कुंदरा म छोड़ देव भाई, कोई अउ वही तेकर बर। तो आओ चलथन संगवारी हो। अउ ये रास्ता आए के बाद मोला बहुत ही खुशी होवत हे कि मोला मिल गए हे रास्ता। ये आप मन देख सकत हो, एक ठा बांधा दिखत हे, कोई ना कोई तो होही वहाँ। अउ ये वो कोती ओकर रास्ता हवे। तो चलथन संगवारी हो। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली हमन ला रास्ता मिल चुके हे। ये दे आप मन देख सकत हो, ये मैं बांधा के नजदीक आ चुके हूँ। यहाँ पे ये काकर गाड़ी खड़े हवय, ये कोन कोन बैठे घलो हवय, तो आओ चलथन पूछथन एमन कहाँ के हरे। तो अरे, तो आप मन देख सकत हो संगवारी हो, हमरे गांव के लइका मन हरे। ये दे, अबे का करत हरे यहाँ रे? पिकनिक मनाए। अरे साले, पिकनिक मनाए बर आए हो। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, लइका मन यहाँ पिकनिक मनाए बर आए रहिस हे, मिल गे। ये दे मोरे गाड़ी ल धर के आए साले, तेल डलवाए हो कि नहीं रे? हाँ, डलवाए। तो जी हाँ संगवारी हो, फाइनली मोला मिल गे मन हा। ये दे हमन ला, ये दे बांधा के तीर में घलो हवन। तो अब इहिंचे नहाबो, ठीक है? हाँ। तो जी हाँ संगवारी हो, आप मिलथन अब अगला वीडियो में। आप मन ला जैसे कि आज हमन बताएन कि जंगल में कैसे जिया जाथे, कैसे यहाँ आप मन अपन जान ला बचा के निकल सकत हव। तो चलो चलथन, मिलथन अगले वीडियो में संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। हमर वीडियो ला लाइक जरूर करो, हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और वीडियो ला शेयर घलो कर दो संगवारी हो। आपे मन के सपोर्ट से आगे बढ़बोन। चॉकलेट घलो मिले। तो जी हाँ संगवारी हो, ये मन हो पेड़ ले पूरा सबो चॉकलेट ला तोड़ के ले गे रिहिस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके ओला हमन बताही बे। तो कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, हमर वीडियो कैसे लगिस हे, अउ एमा अउ का का ऐड कर सकत रहेन, तेला बिल्कुल आप मन कमेंट करके जरूर। जी हाँ संगवारी, हमर वीडियो अगर पसंद आइस होही तो लाइक करहू और शेयर करहू और हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। और छोटे छोटे लइका मन ला बिल्कुल सपोर्ट करो संगवारी हो। हमर ये चैनल ला सब्सक्राइब करके रखो और हमर बहुत सारा वीडियो अभी आने वाला है, काबर लइका मन के छुट्टी घलो हवय। कोरोना वायरस के चलते हमर छत्तीसगढ़ शासन 31 मार्च तक लइका मन ला छुट्टी दे हे, तो मोर फायदा के बात है। और रुख भी चढ़े। हाँ, रुख भी चढ़े। तो हमर वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू और हमर चैनल ला सब्सक्राइब करहू। तो चलो संगवारी हो, चलथन, मिलथन अगले वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।